भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कार्तिक पुनिया पर गंगा जी में उमड़ल भीड़। देव दीपावली पर गंगा पेन्हले देखायल दिया के चंद्रहार। भगवान बिरसा मुंडा के जयंती पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका आदिवासी समाज के विरासत हथ, इनका सहेजे के जरूरत हे। ओने राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलन आदिवासी सभे के विकास से बिरसा मुंडा के प्रति सच्चा श्रद्धांजलि होयत। ओने राहुल गांधी एगो चुनावी सभा में कहलका कि भाजपा धर्म और जाति के नाम पर विभाजन चाहे हे। बिहार में शिक्षक भर्ती परीक्षा के तेसरका चरण में 38,900 अभ्यर्थी सफल घोषित कैल गेलन हे। सूबा में अब बिजली के दर सब जगह एक रहत। रील बनावे वालन पर रेलवे करत कार्रवाई। चेन्नई में लॉटरी किंग के ऑफिस से भेटायल 8.8 करोड़ रुपया। सिवान में जहर वाला दारू पिए से दू आदमी के हे मौत के खबर। पोरबंदर भी 700 किलोग्राम ड्रग्स पुलिस कैलक जब्त। उत्तर प्रदेश के झांसी में एनआईसीयू में आग लगे से 10 लइकन के हो गए मौत, कितने लइकन हो गए घायल। आग शॉर्ट सर्किट से लगल। 2500 भारतीय सिख नानक साहेब पहुंचलन। एपीएसी सम्मेलन में अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन और चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग आमने सामने करतन बातचीत। श्रीलंकाई राष्ट्रपति अनुराग कुमारा दिसनायके के भेटायल चुनाव में दू तिहाई बहुमत। उत्तर कोरिया विस्फोटक ड्रोन के कैलक हे परीक्षण। कार्तिक पुनिया के अवसर पर फल्गु नदी में उमड़ल भक्तन के भीड़। देवघाट में फल्गु महाआरती के आयोजन कैल गेल। गुरारू इस्माइलपुर सेक्शन पर टूटल रेल के पटरी, रेल सेवा कुछ समय लेल हो गेल बाधित। खिजरसराय नदी में नहाय के दौरान 19 वर्षीय युवक रोशन कुमार के है मौत के खबर। महाबोधि मंदिर में चीन के हॉकी महिला खिलाड़ी कैलन बुद्ध के नमन। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत दक्षिण अफ्रीका के चौथा टी20 मैच हरा के सीरीज पर 3-1 से कब्जा जमा लेल। चौथा टी20 में तिलक वर्मा 47 गेंदा पर 120 रन त संजू सैमसन 56 गेंदा पर 109 रन बनौलन। न्यूजीलैंड के टीम सऊदी संन्यास के कैलन है ऐलान। एशियाई चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला चीन से होयत। रणजी में हरियाणा के अंशुअल केरल के सभे 10 विकेट झटक लेलन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।